सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 5 जून आज विश्व पर्यावरण दिवस है। बेसी से बेसी पेड़ लगावा, धरती मैया के बचावा। बिहार में ई बच्छर 5 करोड़ पेड़ लगावे के योजना है, जेकर शुरुआत आज से कैल जाए। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार निर्देश देलका है कि बिहार के सभे थाना में तैनात करल जाथन महिला पदाधिकारी। शिक्षक नियोजन लेल दिव्यांग अभ्यर्थी 11 से 25 जून तक कर सकथन आवेदन। बिहार विधान परिषद के 30 गो समिति के गठन कर दिल गेल। 24 घंटा में देश में कोरोना संक्रमित के संख्या 1,23,000 पहुंचल। अपन बिहार में कोरोना संक्रमित के संख्या 9,991 होयल। 23 आदमी के 24 घंटा में मौत के भी खबर है। एगो अनुमान मुताबिक कोरोना के तीसरका लहर सितंबर महीना में आ सके है। पश्चिम बंगाल में वैक्सीनेशन सर्टिफिकेट पर प्रधानमंत्री के फोटो के जगह ममता बनर्जी के फोटो लगावल गेल है। एकरा से पहले छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री भूपेश बघेल भी प्रधानमंत्री के फोटो के जगह पर अपन फोटो लगवैलन हल। एनआईओएस भी ई बच्छर रद्द कर देलक 12वीं के परीक्षा। भारतीय नौसेना 6 गो आउ पनडुब्बी लावे के तैयारी में है। एकरा पर 43,000 करोड़ रुपया खर्च होवे के अनुमान है। भाजपा के एमएलसी टुन्ना पांडे के अनुशासन के खिलाफ बयानबाजी करे के जुर्म में पार्टी निलंबित कर देलक। 5G मामला में जूही चावला के याचिका दिल्ली हाईकोर्ट खारिज कर देलक। साथे साथे उनकरा पर 20 लाख रुपया के जुर्माना भी लगौलक। सोना 48,000 के नीचे और चांदी 70,000 के नीचे पहुंच गया। दोसरा दने डीजल और पेट्रोल के दाम फिर से बढ़ल है। गया के 12 चट्टी में पिकअप वाहन से 91 कार्टून में रखा 2,184 बोतल विदेशी दारू पुलिस जब्त कैलक। स्पेस एक्स के 22वां रॉकेट लॉन्च करल गेल। 1 साल बाद कैलिफोर्निया के डिज्नीलैंड फिर से खोल देवल गेल। जापान ताइवान के भेजल कोरोना वैक्सीन। मॉरिशस के पूर्व राष्ट्रपति और प्रधानमंत्री अनिरुद्ध जगन्नाथ के मौत हो गए। आज एक दिन के राजकीय शोक घोषित कैल गए है। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार जतौलकन है उनका निधन पर शोक। अमेरिका के पूर्व राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप के फेसबुक अकाउंट पर 2 बच्छर ले लगावल गए प्रतिबंध। ब्रिटेन में 12 से 15 बच्छर के लइकन के फाइजर वैक्सीन लगावे के मंजूरी भेटा गया। गया जी के गांव में 33 गो और शहर में 8 गो चलावल जा रहा है टीका एक्सप्रेस। मानपुर सूरजदेव नगर मोहल्ला में 35 वर्षीय मध्य विद्यालय बंधुआ के पंचायत शिक्षिका सत्ता कुमारी के संदेहास्पद मौत उनकर घर में हो गया। उनकर पति और ससुर के पुलिस गिरफ्तार कैलक है। मगध मेडिकल कॉलेज में ब्लैक फंगस के संदिग्ध साइनस के ऑपरेशन कैल गए। और अब कुछ खेल के समाचार। जापान में ओलंपिक खेल के आयोजन के लेके समिति पेशोपेश में है। जौन खिलाड़ी बड़ी संख्या में जापान न पहुंचलन तब रद्द भी करल जा सके है जापान ओलंपिक। टोक्यो ओलंपिक में भारत के 100 गो एथलीट समेत 190 खिलाड़ी भाग लेतन। ओलंपिक टिकट हासिल करे वाला पहलवान सुमित डोप टेस्ट में फेल हो गया। इंग्लैंड न्यूजीलैंड के बीच खेलल जा रहा पहिलका टेस्ट मैच के तीसरका दिन वर्षा के कारण पूरा दिन बाधित रहा। राशिद खान अफगानिस्तान T20 के कप्तान बने से साफ इनकार कर गया। भारतीय गोलकीपर गुरप्रीत सिंधु के दमदार 9 गो बचाव के बावजूद भारत कतर से 0-1 से हार गेलक। जहाँ तक मौसम के सवाल है, मौसम में गर्मी आ रहा है, उन्हें केरल तट पर मानसून भी पहुंच गया है। जब कभी आसमान में बदले भी आवा है, मानसून समय से बिहार में पहुंचे के अनुमान है। चले चले अपने सभी से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाथे, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथे, दिन में कम से कम 5 बेर नीमन से हाथ साबुन से धोथे और हाँ, वैक्सीन न लगवाते है तो वैक्सीन भी जरूर लगवा लेते। चले चले अपने सभी के एक बेर फिर से बुलेटिन काका के राम राम।